तुझ्या शिवाय काय दिसोना त्या दिसाक आसतात खोशेच्या बारां बायसोल मोलाचे लोब्यो वाटूंक जाय गोरच्यांचो बोवाळ आसता घरां आयसू फुल्ले भुरगे वाडोन एक वर्साचे जाला संवसारां आलिशा आनी एंटनी फेसबुकार मेवो मोगान पडली मोगाची लागोन नोशा 2021 ऑक्टोबराचे 24 काजार जाली सांगातान बरी करूंक दिशा भुरग्याच्या देण्याक देवाशीन मागताली बाबार्थान एंटनी आनी आलिशा 3 वर्सांनी एकवटाक देवान बाय फावो केले पुरी जाली दोगांयची आशा 3 वर्सांनी एकवटाक देवान बाय फावो केले पुरी जाली दोगांयची आशा गोरबेस्त आसतना नो मोयने एंटनीन सांबाळ केलो दिसरा क्वीन वुमन्स हॉस्पिटलान बाय जल्मले लंडनाक सांजेच्या वरार 7:30 2024 वर्स 3 मार्चाची तारीख केन्नाच विसरची ना कारण दोगां आसली ते गाजाली बायेचो तुमकां मेवोन सांगा 4 तारखेर मायाचे बायेक बालतीम दिवून देवाचो आशिर्वाद घातलो फुडार जावंक बरो क्रिस्ती धर्माचो पयलो पावडो चोडो मेलबी नांव घातलें आवडो जालो पुरो अनुष्का मोदोन रॉयस्टन पोदोन बायेची काळजांत मोग तांकां मेलबीचो कोरो एंटनी आलिशाचो कुडीचो सांदो सोदांच तुमकां जावो वारो बाय एंटनी आलिशाचो कुडीचो सांदो सोदांच तुमकां जावो वारो खुशाल जाली आपले दुयेक बाय जल्मतो इजाबेल शामांय कांयच दिसोना आपली नात तिच्या फुड्यान आसतो गोरच्यांक जायती दूख जाल्ली शापा मार्सेलिनो स्वर्गार वेतो फामील जाय तो उगडास काडटेली बाय बरोत लंडनाक पावतो नेश मामा सायमन तूं रोती आसोन तसल्यान मेलबीक वरोस पुरे जाले उणयेक मेलबीच्या काळजान जेजूचो मोग रिगो एंटनी आलिशा बरी दियाती सुरवातेकूच देवाची पावलां दाखयल्यार फामिलीच्या नांवर काडटेले आखरेक जिवीत पोलादीक जावंक बरें आवडेता या मोज्या कांतारान बाये बरें येश आवडोन फुडार पोजोडी जावंक मागता या मोज्या कांतारान बाये